छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ सुबह के आप जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग। अउ अभी मैं आहूँ अपन मइके में, अउ देखिए मन सब कोई बैठे हवय अउ मोबाइल चलात हवय। ए मोर मामा जी हरे संगवारी, बहुत ज्यादा कमेंट आथे ना कि अउ एला सर्दी पकड़ ले हवय गिरौदपुरी घूम घूम के। देखो मोबाइल चार्जिंग में हवय चढ़ाए, लेकिन इसने चढ़ाना नहीं चाहिए निखिल। मतलब चढ़ाए चढ़ाए ना एदे मोबाइल ला चलाना नहीं चाहिए। अउ ओदे संगवारी हो मोमोस वाला भाई आया, ए एकन बंद कर तो। मोमोस अउ चाइनीज पकोड़ा अउ चाउमीन अउ का बनाथस भाई? अउ मतलब चाइनीज आइटम के A to Z, जे भी ला बनवाना होही संपर्क कर लेना। अउ हमला रेसिपी बता देनी है, किसे मामा खोल लेबो कि बेच लेबो कि के? धंधा चौपट हो जाएगी के। अब एती संगवारी हो दे खाना वाना बनत हवे, भाभी अभी बनाही, अभी पोहा बनाए दिहिस हवे, अउ ये माई मॉम नो, हाँ, बोल ना हो। का बोला मैं? ए, हम मइके कौन गाँव हरे मोर वो? मतलब तमोरा। तमोरा। त अब्बड़ पूछथे कौन से तमोरा हरे कि बता दे तो। नहर खपरी। गाड़ाडीह वाला। गाड़ाडीह, नहर खपरी। नहर खपरी के नाम से भी जानथे। गाड़ाडीह पास में है। अउ संगवारी हो ए वाला गैस हरे, एहम जलथे, मतलब बिना लाइटर के जलथे ए वाला गैस ह। अउ लेकिन माँ ला जलाए ला आवे नहीं। हाँ, आ जाथे मोर जलाए ला। डराथस हो। अब ए संगवारी हो, मैं लहसुन छिलत रहे हवं, अउ ए सेकंड वाला रूम हरे संगवारी हो, देख सकथो तुमन ह, लिप लिप होवत हवे लाइट ह। अब ए मैं का डुग्गू है, मस्त खेलत हवे, अउ पूरा मोक्ष खिलौना मन ले हा दे, तक्ष पूरा बिखरा दे हवे, तेला ए समेटे ला है किसे। ए दे मोर बेटा आगे संगवारी हो, हाय करो। हाय। ए छोटी हरे न, ए मन दोनों बहिनी एकदम जुड़वा रहत, इसे दिखथे। ए छोटी हरे, क्या नाम है? हर्षिका। हर्षिका, कौन सी स्कूल में जाती है? स्कूल नहीं जाती। आंगनबाड़ी जाती है? तो कहाँ जाती है? कहीं नहीं, घर में रहती हूँ। घर में नहीं रहना चाहिए, जाते हैं, ठीक है, जाना। हाँ। त संगवारी हो, अभी एदे सब्जी वब्जी बनाए के तैयारी चलत हवय। अउ एदे लहसुन छिलत हन हमन ह, माँ में हंसथच हो एकदम। अउ मड़ई में काली का का शॉपिंग करे हस? बहुत कुछ शॉपिंग करे हन। तब होला। मिठाई। त संगवारी हो, हमन काली गे रहेन गिरौदपुरी, अउ इहाँ के मंडाई ह पूरा खतम हो गे रहिस हे, मतलब घूमेच नइ आन हमन ह। कइसे मामा? हाँ। अउ मामा करे संगवारी हो बिक्कट अकन शॉपिंग। ले हन। कप ले हन। जान गो तो रहे लाबे, उही मन ला देखाबो। नो वे। जाने आ। नजर लग जाई त। नहीं लगे। त संगवारी हो, ममा दिखात नहीं, लेकिन कुछ टाइम बाद देखाबो। अउ अभी ओटेबंद के मेला लगे, कब तक लगे हो? 11 दिन के। 11 दिन के लगे हे, त तहू मन जाहू संगवारी हो घूमे बर। त बने रहो अपन वीडियो में। त संगवारी एती हमन तो लहसुन छिलत हन, ओती नानी पापा मन का करत हे, तेला मोर भाई भोंगलू दिखाही। जा भाई बना का ओती ला। अउ मोर अपन पुराना फोटो, एल्बम के फोटो मन ला दिखात हूँ आप मन ला। देखो, ए ना हे, पता है, जब मंझली मामी के नया नया शादी हो रही, सबके फोटो, अउ ओटेबंद के हरे फोटो ह। अब ए निखिल के माँ कैसे दिखत रहिस, देखो, हमार माल भी देखो, मोर नी निकलिस का अभी तक? एमा पूरा, एमा पूरा गीता से मन के फोटो हवय। खुद तो कहा था, पूरा तनी। ए दे दे रे। त संगवारी हो, देखो, मोर एक ठक फोटो मिलिस, अउ डुग्गुल दे, निखिल, एहल देख ना, रूबी ला दे। अउ निखिल के भी मिले संगवारी, निखिल एकदम बोटर्रा रही, देखो। एकदम मासूम। अउ रूबी ल देख ना, रूबी ला वीडियो कॉल में दिखाए लगही। एहे निखिल, हमन हा एहे चंपारण गे रहेन ना, तब के हे, अउ कौन कौन, अउ छोटू ल देख ना, कतना देख, स्मार्ट हे, छोटू ल बुलाबे जा ना। अउ मोर ला देख, देखो संगवारी हो, कली ल काट दे रहिस, सही में दिखात हवे, देखो। मोर कली ल काट दे रहिस हे, अउ मैं मोटी रहे हूँ। अरे माँ, मोर पापा के हरे संगवारी हो, देखो सत्यजीत सरगम पंथी नृत्य। बहुत फेमस रहिस हे पंथी पार्टी हा। ए दे। अब अभी भी जाथे पापा मन हा, बड़े बड़े मतलब हे रहिथे। एमन पूरा पंथी वाले फोटो हरे। आप मन जानत हो, जानत हो, देख सकत हो हमर ता ए दे, ए दे मोर छोटा तोला देखना ये हो। तोर हे दीदी, हम पूरा हाँ, ए दे। एमा तोर हे पूरा। कितना हैंडसम रे हम देख। अउ संगवारी हो, देखो एमा पूरा मोर फोटो मन हवे। एल में का माँ कर बनवा के लाहूँ मेरा। मोर फोटो मन ला देख तो ये छोटा। या। रुक ना गो, ये दे। मोर ला दे नहीं दिसे। कोन हरे ओ? नानी ताय ओ, सिम्मी, सिम्मी। ए ना गीता घर हमन हा दुर्ग म गे रहे ना, तब के फोटो हरे ए वाला हा। ए वाला हा। अउ ए संगवारी, मैं छोटे रहे हूँ तब के मोर फोटो। ये दीदी हरे, ये में देखे का कलई काट दे रही छोटू चाचा घर। हाँ, हाँ। ये दो दीदी। मोर हे। ये हा हमर पहिली घर के रिहिस ते वाला हरे, राचर वाला रिहिस ते वाला। कहाँ खरे? हाँ, एती दरवाजा रिहिस तब के। अब ए संगवारी हो, ए दऊ फोटो हे मोर। डुग्गू हरे कह दे हे। कते हा? चलन तब हाची हमर गाँव। हाँ, जाबो मामा। ए हा? हाँ, ए डुग्गू हरे, अउ ए मुन्ना हरे, मुन्ना ए हा। ए रूबी हरे। अउ यादे गीता हरे, देख ना गीता के फोटो ला। ए निशु के मम्मी हरे, अउ वो दीपक भैया हरे। ए वाला फोटो में काबर रोवत रहे हो मैं हो? एदे वाला फोटो में काबर रोवत रहे हो मैं हा? फोटो नहीं खिंचवात रहे हैं। हाँ। फोटो मत खिंचवा के रोवत रहे, अब छोटे रहे तो। अउ देखो कतना सुंदर दिखत रहे हो संगवारी हो, मस्त एकदम छुनछुन वाला पायल पहिने रहे हो, टोपी भी पहिने रहे हो, एकदम मस्त दिखत रहे हो। देखो तुमन हा। अब एती मामा मन देखा संगवारी, अउ मिलिस का? यहाँ दे काकर शादी के फोटो हे? उर्वशी दीदी। ए उर्वशी मौसी के शादी के हरे संगवारी हो, अउ ए दे छोटा मामा अउ निखे भोंगलू के, ए हमर माँ पापा के जब शादी होय रिहिस तब के देखो। हाँ, देखते हवा के एकदम छोटे छोटे के। हाँ, इनकर बचपन के फोटो, ए एक बखरी पार के हरे ने। हाँ, बखरी खरे। गीता देख ना, गीता ला। अउ वो कोन हरे हो दे हा, पाछे के? तारा हरे, मैं हरव। हाँ, तारा गीता हरे। दिखत फेर। हैं? तारू बड़े दिखत। हमर माँ पहले एकदम स्टाइल स्टाइल वाला फोटो खींचे, आप मन ला दिखात हों। ये दे तोर दादा के पंथी वाला। देखा हो ना तो। ये दे। मोर ये दे फोटो फ्रेम करवाहूँ, ये दे ला। Oh my God. ए, त मोर कलर में तो सी। इहेल करवाहूँ फोटो वाला। वीडियो बनात हूँ, वीडियो। एम देखाबे, बोल देखाबे, मतलब। जी हाँ। संगवारी देखो, मोर बचपन के बहुत सारा फोटो मिलिस हे। लाइट इहाँ आए हे, कम हे। जी। संगवारी हो, माँ अउ पापा के ना सगाई वाला फोटो हरे, एदे मन हा। ये देखो, कैसे टाइप से हे रिहिस हे। अब पहचान नहीं आत हवे मोला तो, कोन कोन हरे। तो एदे मोर नानी बैठे हवे बाहर में नो, लइका मन ला खेलात हवे अउ पापा काम करत हवे। का साग खाचो काली? काली का साग ए? टमाटर चटनी अउ दाल। आँखी ल खोल के गोठियान तो। टमाटर चटनी अउ दाल। मड़ई में का का शॉपिंग करे हस? मिठाई, जलेबी, खोवा, काड़ी मिठाई। त संगवारी बिक्कट अकन ले नानी अवे हे, एदे आंगन हरे, आप मन देख सकथो। अउ एदे मोर दादू बेटा खेलत हवे, धुर्रा में धूल बहुत पसंद हे। कैसे? अरे दे माहिर संगवारी हो, माहिर खेलत हवे, वो बाल मस्त कटिंग हो गए, अच्छा दिखत हे। अरे हो, अभी सो के उठत हवे, बहुत टाइम में 10 बज गए हवे। हैं? मोर प्राणनाथ, मोर स्वामी हरे। 10 बजे सो के उठत घुंघरालू बाल हा। अउ एला गिरौदपुरी गे रहेन त एदे ले हन संगवारी हो, देखो कैसे लगत हवे, कमेंट करके बताओ। हाँ, ओकर तो अलग कलर हे, एक कलर अच्छा दिखा, देख, मोला दिखा तो, पकड़ तो। अउ एक संगवारी हो, मैं हा नया वाला तुलसी माँ, तुलसी हे कहिथे का? काला कहिथे? तुलसी माला। नहीं, कंठी माला मोला पता, लेकिन ये वाला हरे का तुलसी हे वाला हरे। त देखो, मतलब मोला नहीं से हल्का पतला वाला अच्छा लगथे, त मैं वाला हे करे हूँ, अउ एकर बर ना ले देथन करके, त ओहा नहीं पहिनो बोलिस हे, त ओकर बर नहीं लेहन वैसन वाला। अउ ये वाला अंगूठी भी लेहन। डॉक्टर मना करे ना, डॉक्टर मना करे, पटेल डॉक्टर। पटेल डॉक्टर। ए हा डायलॉग एकदम फेमस हवे, हे डॉक्टर मना करे करके। कौन डॉक्टर मना करे हे? पटेल डॉक्टर। पटेल डॉक्टर। आए हमार बोदर वाला मामा हरे संगवारी हो, खुशी रहा मामा। भाई चप्पल मन सब माढ़े, अउ ये मन स्क्रिप्ट सोचत अभी का वीडियो बनान करके। वो तो जीजा है वो। बैठ ना रे। अभी ये है, चलो स्क्रिप्ट सोचबो। होम देख मनाए लगथे संगवारी हो, निखिल ला हे दे हे बर, स्क्रिप्ट हे करे बर। चलो। ओती बताही, चलो। स्क्रिप्ट बता दो। अउ ये मोर दादाजी के फोटो हरे संगवारी हो, आप मन ला दिखात हों, ये दे। अउ मैं अपन पुराना पुराना फोटो मन ला देखात हों, ठीक है संगवारी। ये तो मोक्ष के फोटो हरे, ये भी मोक्ष के हरे, ये दे वाला म होही ना। पूरा धूल धूल हो गए हे, मोर पापा के हरे संगवारी हो, मैं दिखात हों ना। ए चमन के हरे ना हो, ए दे हा। मोर टाइम फोटोच नहीं है। ए पप्पू मामा के हरे, कह दे हा। एमन मोर मौसी हरे संगवारी हो, देख सकथो, मैं बतात हों ना कोन कोन हे। ए सावित्री दीदी हरे, अउ एहा भूरी मौसी हरे, अउ ए उर्वशी मौसी हरे, अउ एहा पप्पू मामा हरे, पप्पू टेंट हाउस वाला। अउ ए मोर मम्मी हरे संगवारी हो, शादी टाइम के फोटो, मोर फोटो में नी दिखत हवय। हाँ, त संगवारी तुमन बने रहो वीडियो में ना, मैं कुछ कुछ आप मन ला दिखा। हमर ब्यारा देखो, अउ जुगाड़ ला, ना? गरवा थे के केल बांध देन बांस ला। अउ डाइपर ला फेंके ला, हाँ संगवारी हो, एती देखो बाड़ी में पूरा लगे हवय धनिया, मेथी, अउ हे, अउ एती पूरा हमर मन के खेत हवय। ए हरे संगवारी, अभी दीदी के सगाई होइस हे, आप मन ला पता होही, वीडियो डलाए हवय। त देखो, ए हरे हमर ब्यारा। अउ वो साइड ना पूरा, अब तो बहुत पेड़ मन कटा गे हे ना, पूरा पेड़ मन कटाच गे हवय, नहीं ते हे खेत मन, ए हो, अउ खेत मन ह पूरा दिखत रहिस हे, मतलब बाहे मन ह अब कहाँ दिखत रहिस हे, पूरा ए का कहिथे, बोइर पेड़, वोइर पेड़ मन पूरा दिखे, ते मन अब कुछ नहीं है। तो चलो संगवारी, ये हरे हमर ब्यारा, अभी जाबोन हमन ह घर। नो? घर जात हन। काबर? ब्यारा आ रहे हैं, अब घर जाबो, ब्यारा काम हो। चप्पल नहीं पहिने सो? चप्पल नहीं पहिने, वैसने आ गए, जल्दी जल्दी में भुला गए। अमे कभो कभो आथो ना हो? हाँ, अचानक। अचानक आथो। एती आनो, बाड़ी में पूछथे कि नहीं हो, वीडियो वीडियो बनाथन तेला? बना, पूछथे संगवारी मन ह। का कहिथे? अच्छा बनाथे से के पूछथे, तो बेटी अरे का के भी पूछथे, वीडियो में देखथे तो मोला। अउ आंगनबाड़ी छोड़ना चाहिए कि नहीं वो मोला? नहीं छोड़ना रहिस आंगनबाड़ी ला। संगवारी, लेकिन छोड़ रहे हो ना? हाँ। आंगनबाड़ी में छोड़ रहे हो संगवारी हो, काहे कि मोर बहुत ज्यादा काम एकदम ज्यादा बढ़ गे रहिस हे, अउ रोज के आवे जावे त तबियत पानी भी खराब होथे ना। मोला पूछे रहिती तब मैं नहीं छोड़न दे रहितेंव। ये वीडियो ला यही करथन एंड, अउ कैसे लगिस हे आज के वीडियो तो कमेंट करके बताओ। अउ ए दे मोर भतीजा भतीजिन मन संगवारी हो मस्त खेलत हे, ए दे मन जुड़वा बहिनी कस दिखथे ना। त मिलथन संगवारी दूसरा वीडियो में, अउ अभी तो मायके में रुके हों मैं हा। त चलो आज के वीडियो ला यही करथन एंड। कैसे बेटा?